मोर दुलरुआ देश के रहवैया हो, जोहार। मन की बात कर 110वें धारावाहिक में राउर मन कर स्वागत है। हमेशा कर तरह ए धार भी हमके राउर मन कर ढेरे बगरा सुझाव और समीक्षा मिलिसे। और हमेशा कर तरह ए धार भी ये चुनौती है कि धारावाहिक में कौन कौन विषय मन ला शामिल करल जाए। मोला सकारात्मकता से भरल एक से बढ़कर एक सुझाव मिलिसे। एमे बहुत सारा अइसन देशवासी मन कर जिक्र है, जो दूसर मन बर उम्मीद कर किरण बन के उनकर जीवन में बेहतर लाने बर जुटिन है। संगवारी हो, कुछ दिन बाद 8 मार्च के हमन महिला दिवस मनाबो। ये विशेष दिन देश कर विकास यात्रा में नारी शक्ति कर योगदान ला नमन करे कर अवसर होथे। महाकवि भारतीयार कहिन हवे कि विश्व तभी समृद्ध होही, जब महिला मन ला समान अवसर मिलही। आज भारत कर नारी शक्ति जम्मो क्षेत्र में प्रगति कर नवा ऊंचाई ला छुअत हैं। कुछ बछर पहले तक कौन सोचे रहिस कि हमर देश में गांव में रहे वाला महिला मन भी ड्रोन उड़ाही, लेकिन आज ये संभव होवत है। आज तो गांव-गांव में ड्रोन दीदी मन कर इतना चर्चा होवत है, जम्मो झन कर जुबान में नमो ड्रोन दीदी, नमो ड्रोन दीदी, ये चल पड़िस हे। जम्मो झन एकर विषय में चर्चा करत हैं। एक बहुत बड़ा जिज्ञासा पैदा होइस हे और ओकरे बर मैं भी सोचेन कि काबर ना ए धार मन की बात में एक नमो ड्रोन दीदी से गोएठ करल जाए। हमर संग ए समय नमो ड्रोन दीदी सुनीता जी जुड़िन हे, जो उत्तर प्रदेश कर सीतापुर से हैं। आई उनकर से गोएठ करत ही। सुनीता देवी जी, रउरे के जोहार। जोहार सर। अच्छा सुनीता जी, पहले मैं राउर कर विषय में जानना चाहूँ, राउर कर परिवार कर विषय में जानना चाहत हूँ, कुछ बताई। सर, हमर परिवार में दुई लरिका हें, मैं हूँ, मोर घरवाला हे अउ मोर दाई हे। राउर कर पढ़ाई कहाँ तक होइस हे सुनीता जी? सर, बीए अंतिम हे। और घर में का का कारोबार है? कारोबार खेती बाड़ी ही करथन, खेती बाड़ी ही। अच्छा सुनीता जी, ये ड्रोन दीदी बने कर राउर कर सफर कैसे शुरू होइस? राउर के प्रशिक्षण कहाँ मिलिस? कैसन कैसन बदलाव आइस हे और का आइस हे? मोला शुरू से जानना है। जी सर, प्रशिक्षण हमर फूलपुर IFFCO company Allahabad में होए रहिस और वहीं से हमके प्रशिक्षण मिले रहिस। तो तब तक राउर ड्रोन कर विषय में सुने रहेन कभी? सर, सुने तो नहीं रहेन, एक धार अइसन देखे रहेन, कृषि विज्ञान केंद्र जो सीतापुर कर हे, वहीं हमन देखे रहेन, पहली बार वहीं देखे रहेन हमन ड्रोन। सुनीता जी, मोला ए समझना है कि राउर जब पहिल दिन गएन, जी। पहिल दिन राउर के ड्रोन दिखाइन होही, फिर कुछ पटल पर पढ़ाइन होही, कागज में पढ़ाइन होही, फिर मैदान में ले जाए के अभ्यास का का होइस, रउरे मोला विस्तार से समझाई। जी, जी सर। पहिल दिन सर हमन जब गएन, तब दूसर दिन से हमर प्रशिक्षण शुरू हो गइस। पहले तो सैद्धांतिक पढ़ाई होइस, फिर 2 दिन कक्षा चलिस। कक्षा में ड्रोन में का का सामान हे, कैसे कैसे हमन के का का करना हे, ये जम्मो चीज मन कर बारे में सैद्धांतिक पढ़ाई करवाइन। तीसर दिन सर हमन के पेपर होइस, ओकर बाद में फिर सर कंप्यूटर में भी पेपर होइस। मतलब पहले कक्षा चलिस, ओकर बाद में परीक्षा लेहल गइस, फिर प्रायोगिक काम करवाइन हमन के, मतलब ड्रोन कैसे उड़ाना हे, कैसे कैसे नियंत्रण करना हे, कैसे संभालना हे, हर चीज सिखाल गइस प्रायोगिक तौर में। फिर ड्रोन हर का काम करही, वो कैसे सिखाइन? सर, ड्रोन काम करही कि जैसे अभी फसल बड़े होवत हे, बरखा कर मौसम या कुछ भी अइसन बरखा में दिक्कत होथे, खेत में लगल फसल में घुस नहीं पात रहेन, तो कैसे मजदूर अंदर जाही? तो एकर माध्यम से ढेरेच फायदा किसान मन ला होही और खेत में घुसे भी नहीं पड़ही। हमर ड्रोन जो हमर मजदूर लगाए के अपन काम करथन, वो हमर ड्रोन के पैर में खड़े होके हमन अपन वो काम कर सकत हन। कोनो कीड़ा मकोड़ा अगर खेत के अंदर हे, ओकर से हमन ला सावधानी भी बरतना पड़ही। कोई दिक्कत नहीं होए सकत हे, अउ किसान मन ला भी बहुत सुघर लगत हे। सर, हमन 35 एकड़ छिड़काव कइर चुके हन अभी तक। तो किसान मन ला भी समझ है कि एकर फायदा है? जी सर, किसान मन के बहुत संतोष होवत हे। कहत हैं कि बहुत अच्छा लगत हे, समय कर भी बचत होवत हे, जम्मो सुविधा खुद देखत हैं, पानी, दवा, सब कुछ साथ साथ में रखथें और हमन के सिर्फ आए के खेत ला बताए ला पड़थे कि कहाँ से कहाँ तक मोर खेत हे और जम्मो काम ला आधा घंटा में निपटाए देथों। तो ये ड्रोन ला देखे बर और लोग मन भी आवत होही? सर, बहुत भीड़ लग जाथे। ड्रोन ला देखे बर बहुत लोग मन आए जाथे। जो बड़े बड़े किसान लोग, वो लोग मन नंबर भी ले जाथे, कहथे कि हमन भी रउरे मन के छिड़काव करे बर बुलाबो। अच्छा, काबर कि मोर एक लक्ष्य है, लखपति दीदी बनाए कर। अगर आज देश भर कर बहिन मन सुनत हैं, तो एक ड्रोन दीदी आज पहिल बार मोर साथ गोएठ करत हे, तो राउर का कहना चाहत हा? जैसन आज मैं अकेले ड्रोन दीदी हों, तो ऐसन ही हजारों बहिन मन आघू आए, मोर जैसन ड्रोन दीदी वो भी बने, और मोके बहुत खुशी होही कि जब मैं अकेले हों, मोर साथ में और हजारों लोग खड़ा होही, तो बहुत अच्छा लगही कि हमन अकेले नी हन, बहुत सारा लोग हमर साथ में ड्रोन दीदी के नाम से पहचानल जाथे। चली सुनीता जी, मोर कति ले रउरे के बहुत बहुत बधाई। ये नमो ड्रोन दीदी ये देश में कृषि ला आधुनिक बनाए कर एक बहुत बड़ा माध्यम बनत हे। मोर बहुत बहुत शुभकामनाएं। धन्यवाद, धन्यवाद सर। धन्यवाद। संगवारी हो, आज देश में कोनो भी क्षेत्र अइसन नइ है जेमे देश कर नारी शक्ति मन पाछू रह गइन है। एक और क्षेत्र जहाँ महिला मन अपन नेतृत्व क्षमता कर बहुत अच्छा प्रदर्शन करिन है, वो है प्राकृतिक खेती, जल संरक्षण और स्वच्छता। रसायन से हमर धरती दाई ला जो कष्ट होवत हे, जो पीड़ा होवत हे, जो दर्द होवत हे, हमर धरती दाई ला बचाए में देश कर मातृशक्ति बड़ा भूमिका निभावत हैं। देश कर कोना कोना में महिला मन प्राकृतिक खेती ला फैलावत हैं। आज अगर देश में जल जीवन मिशन के तहत इतना काम होवत हे, तो एकर पाछू पानी समिति मन कर बहुत बड़ा भूमिका है। ये पानी समिति कर नेतृत्व घलो महिला मन कर पास ही है। एकर अलावा बहन बेटी मन जल संरक्षण बर चारों कति प्रयास करत हैं। मोर साथ फोन लाइन में अइसन ही महिला हैं, कल्याणी प्रफुल्ल पाटिल जी। ये महाराष्ट्र कर रहे वाली हैं। आई कल्याणी प्रफुल्ल पाटिल जी से बात करके उनकर अनुभव ला जानत हन। कल्याणी जी, जोहार। जोहार सर जी, जोहार। कल्याणी जी, पहले तो रउरे अपन बारे में, अपन परिवार कर बारे में, अपन काम काज कर बारे में थोड़ा बताई। सर, मैं एमएससी माइक्रोबायोलॉजी से हूँ और मोर घर में मोर पतिदेव, मोर सास हैं और मोर दूगो बच्चा मन हैं और 3 साल से मैं अपन ग्राम पंचायत में काम करत हूँ। और फिर गांव में खेती कर काम में जुट गएन, काबर कि राउर पास ओकर ज्ञान भी है, राउर पढ़ाई भी एकरेच बारे में होइस हे, और अब रउरे खेती में जुड़ गए हैं, तो का का नवा प्रयोग करे ही राउरे? सर, हम जो 10 प्रकार के हमर वनस्पति हैं, ओके इकट्ठा करके ओकर से हमन छिड़के वाला जैविक कीटनाशक बनाएन। जैसे कि जो हमन कीटनाशक मन ला छिड़काव करथे, तो ओकर से हमर मित्र कीट भी जो रहथे, वो जम हरे मरत जात है और हमर माटी कर भी प्रदूषण होत जात है। तो जब रसायन मन हरे पानी में घुल मिल जात है, तो ओकर चलते हमर देह पर भी हानिकारक प्रभाव दिखत जात है। ओ हिसाब से हमन कम से कम कीटनाशक कर उपयोग करत ही। तो एक प्रकार से रउरे पूरी तरह से प्राकृतिक खेती कर तरफ जात ही। जी हाँ, हमर जो अपन पारंपरिक खेती है सर, ओही नियर हमन पाछू साल करे रहेन। का अनुभव मिलिस प्राकृतिक खेती में? सर, हमर संगे जो महिला मन हैं, उनकर जो खर्चा है, वो कम लगिस, और जो उत्पादन है सर, ओला हमन बिना कीटनाशक के प्रयोग के करेन, काबर कि अब कैंसर कर प्रभाव बढ़त जात है, और ये हर शहर में तो है ही, गांव में भी ओकर प्रभाव बढ़त जात है। तो ओ हिसाब से अगर रउरे मन आए वाला समय में अपन परिवार ला सुरक्षित रखना चाहत ही, तो ए रास्ता अपनाना जरूरी है। ए हिसाब से भी हमर साथी महिला मन बहुत सक्रिय होय के अपन सहयोग देहत हैं। अच्छा कल्याणी जी, रउरे जल संरक्षण में भी काम करे ही? ओमे का करे ही रउरे? सर जी, हमन बरखा कर पानी ला इकट्ठा करे कर काम करे ही। हमन कर जितना भी शासकीय इमारत हैं, जैसे कि प्राथमिक शाला होइस, आंगनबाड़ी होइस, हमर ग्राम पंचायत कर जो भवन है, हुआं जो भी बरखा कर पानी है, वो जम मन ला हमन इकट्ठा करके एक जगह पर कर देहे ही। और जो पानी ला इकट्ठा करे वाला जगह है सर, जेमे कि बरखा कर पानी हर गिरेल, ओला जमीन के भीतरे चल जाना चाहिए। तो ओ हिसाब से ऐसन 20 गो जगह हमर गांव कर भीतर बनाल गइस है और 50 गो और बनाए कर अनुमति भी मिल गइस है। अब हालू ओहू मन कर काम जल्दी से शुरू होए वाला है। चली कल्याणी जी, राउर से बात करके बहुत खुशी होइस। रउरे ला बहुत बहुत शुभकामना। सर धन्यवाद, सर धन्यवाद। मोके भी रउरे से बात करके बहुत खुशी होइस, मतलब मोर पूरा जीवन सार्थक हो गइस, ऐसन मैं मानत हूँ। बस सेवा करी। चली, राउर नाम ही कल्याणी है, तो रउरे ला तो कल्याण करना ही करना है। धन्यवाद जी, जोहार। सर धन्यवाद, जोहार। संगवारी हो, चाहे सुनीता जी होएं या कल्याणी जी होएं, अलग-अलग क्षेत्र में नारी शक्ति कर सफलता बहुत प्रेरणादायक है। मैं एक बार फिर हमर नारी शक्ति कर ये लगन कर हृदय से सराहना करत हूँ। मोर दुलरुआ देशवासी हो, आज हमन जम झे कर जीवन में तकनीक कर महत्व बहुत बढ़ गइस हे। मोबाइल फोन, डिजिटल उपकरण हमन सब झन कर जीवन कर एगो जरूरी हिस्सा बन गइस हे। लेकिन का रउरे कल्पना कर सकत ही कि डिजिटल उपकरण मन कर मदद से अब जंगल में रहे वाला जीव मन कर संगे तालमेल बैठाए में भी मदद मिलत हे? कुछ दिन बाद 3 मार्च के विश्व वन्य जीव दिवस है। ये दिन ला वन्य जीव मन कर संरक्षण कर प्रति जागरूकता फैलाए कर उद्देश्य से मनाल जायल। ये साल विश्व वन्य जीव दिवस कर थीम में डिजिटल नवाचार ला सबसे ऊपर रखल गइस हे। रउरे मन ला ये जान के खुशी होही कि हमर देश कर अलग-अलग भाग में वन्य जीव मन कर संरक्षण बर तकनीक कर खूब उपयोग होवत हे। पिछला कुछ बरिस में सरकार कर प्रयास से देश में बघवा मन कर संख्या बढ़िस हे। महाराष्ट्र कर चंद्रपुर कर बाघ अभ्यारण्य में बघवा मन कर संख्या 250 से बगरा होई गइस हवे। चंद्रपुर जिला में आदमी और बघवा मन कर संघर्ष ला कम करे बर आर्टिफिशियल इंटेलिजेंस कर मदद लेहल जात है। इहाँ गांव और जंगल कर सीमा पर कैमरा लगाल गइस है। जब भी कोनो बाघ गांव कर लिघे आयल, तब यही एआई कर मदद से उहाँ कर लोग मन ला मोबाइल पर जानकारी मिल जायल। आज ये बाघ अभ्यारण्य कर आसपास कर 13 गांव में ये व्यवस्था से लोग मन ला बहुत सुविधा होई गइस हे और बघवा मन ला भी सुरक्षा मिलिस हे। संगी हो, आज युवा उद्यमी भी वन्य जीव संरक्षण और पर्यावरण पर्यटन बर नवा नवा नवाचार सामने लात हवें। उत्तराखंड कर रुड़की में रोटर परिशुद्धता समूह हरे भारतीय वन्य जीव संस्थान कर सहयोग से अइसन ड्रोन तैयार करिन हे, जेकर से कि केन नदी में घड़ियाल मन पर नजर रखे में मदद मिलत हे। यही तरह से बेंगलुरु कर एगो कंपनी हरे बघीरा और गरुड़ नाम कर ऐप तैयार करिन हे। बघीरा ऐप से जंगली सफारी कर दौरान वाहन कर गति और दूसर तरह कर गतिविधि मन पर नजर रखल जा सकत हे। देश कर कई ठन बाघ अभ्यारण्य में एकर उपयोग होत हे। आर्टिफिशियल इंटेलिजेंस और इंटरनेट पर आधारित गरुड़ ऐप ला कोनो सीसीटीवी से जोड़े पर सावधान रहे बर संदेश मिले लगेल। वन्य जीव मन कर संरक्षण कर दिशा में ये तरह कर हर प्रयास से हमर देश कर जैव विविधता और समृद्ध होवत जात हे। संगी हो, भारत में तो प्रकृति कर साथ तालमेल हमर संस्कृति कर अभिन्न हिस्सा रहिस हे। हमन हजारों बरिस से प्रकृति और वन्य जीव मन कर संगे सह अस्तित्व कर भावना से रहत आत हन। अगर रउरे कभी महाराष्ट्र कर मेलाघाट बाघ अभ्यारण्य जाब, तो उहाँ अपन आप एकर अनुभव कर सकब। ये बाघ अभ्यारण्य कर पास खटकली गांव में रहे वाला आदिवासी परिवार मन सरकार कर मदद से अपन घर ला विश्राम घर में बदल देहिन हे। ये उनकर कमाई कर बहुत बड़ा साधन बनत हे। यही गांव में रहे वाला कोरकू जनजाति कर प्रकाश जामकर जी हरे अपन 2 हेक्टर जमीन पर सात कमरा वाला विश्राम घर तैयार करिन हे। उनकर हियाँ रुके वाला पर्यटक मन कर खाए पिए कर इंतजाम उनकर परिवार ही करेल। अपन घर कर आसपास वो औषधीय पौधा मन कर संगे आम और काफी कर पेड़ भी लगाइन हे। एकर से पर्यटक मन कर आकर्षक तो बढ़िस ही है। दूसर लोग मन बर भी रोजगार कर नवा अवसर बनत हे। मोर दुलरुआ देशवासी हो, जब पशुपालन कर बात करथी, तब अक्सर हमन गाय, भैंस तक ही रुक जाथी। लेकिन बकरी भी तो एगो अहम पशुधन है, जेकर उतना चर्चा नहीं होएल। देश कर अलग-अलग क्षेत्र में अनेक लोग बकरी पालन से भी जुड़िन है। उड़ीसा कर कालाहांडी में बकरी पालन गांव कर लोग मन कर आजीविका कर साथ-साथ उनकर जीवन स्तर ला ऊपर लाए कर भी एगो बड़ा माध्यम बनत। ये प्रयास कर पीछे जयंती महापात्रा जी और पति बीरेन साहू जी कर एगो बड़ा फैसला है। ये दूनों बंगलुरु में प्रबंधन कर काम करे वाला रहिन, लेकिन एमन ओला छोड़ के कालाहांडी कर सालेभाठा गांव आए कर फैसला लेहिन। ये लोग मन कुछ अइसन करना चाहत रहिन, जेकर से कि इहाँ कर ग्रामीण मन कर समस्या मन कर समाधान भी होए सके और संगे-संगे उमन मजबूत भी बन सके। सेवा और समर्पण से भरल अपन ये सोच कर साथ ये लोग मन मणिकास्तु एग्रो कर स्थापना करिन और किसान मन कर संगे काम शुरू करिन। जयंती जी और बीरेन जी मन इहाँ एक दिलचस्प मणिकास्तु बकरी बैंक भी खोलिन हे। ओमन सामुदायिक स्तर पर बकरी पालन के बढ़ावा देहत हें। उनकर बकरी फार्म में करीब दर्जनों बकरी मन हें। मणिकास्तु बकरी बैंक हर किसान मन बर एगो पूरा व्यवस्था तैयार करिस हे। एकर माध्यम से किसान मन के 24 महीना बर दुई बकरी देहल जायल। 2 बछर में बकरी मन 9 से 10 बच्चा मन के जन्म देथें, जेमे से छह बच्चा मन ला बैंक रखेल, बाकी ओ परिवार ला दे देहल जायल, जे बकरी पालन करेल। एतरा ही नहीं, बकरी मन कर देखभाल बर जरूरी सेवा भी देहल जायल। आयज 50 गांव कर 1000 ले बगरा किसान ए दंपत्ति कर साथ जुड़िन हे। उनकर मदद से गांव कर लोग पशुपालन कर क्षेत्र में आत्मनिर्भरता कर तरफ बढ़त हें। मोके ये देख के बहुत अच्छा लगेल कि विभिन्न क्षेत्र मन में सफल व्यावसायिक छोटे किसान मन के सशक्त और आत्मनिर्भर बनाए बर नवा नवा तरीका अपनावत हें। उनकर ये प्रयास हर कोई के प्रेरित करे वाला है। मोर दुलरुआ देशवासी हो, हमर संस्कृति के सीख है परमार्थ परमो धर्म, मतलब दूसर मन कर मदद करना ही सबले बड़ा कर्तव्य है। यही भावना पर चलत हुए हमर देश में अनगिनत मइनसे मन निस्वार्थ भाव से दूसर मन के सेवा करे में अपन जीवन समर्पित कर देथें। ऐसे ही एगो व्यक्ति है बिहार में भोजपुर कर भीम सिंह भवेश जी। अपन क्षेत्र कर मुसहर जाति के मइनसे मन कर बीच इनकर काम कर खूब चर्चा है। एकर से मोके लागिस कि काबर नहीं इनकर बारे में भी राउर से बात करल जाए। बिहार में मुसहर एगो ढेरेच वंचित समुदाय रहिस है, बहुत गरीब समुदाय रहिस है। भीम सिंह भवेश जी मन ये समुदाय के लइरका मन कर शिक्षा पर अपन ध्यान केंद्रित करिन है, ताकि उनकर भविष्य उज्जवल होए सके। ओमन मुसहर जाति के करीब 8000 लइका मन के स्कूल में प्रवेश कराइन है। ओमन एगो बड़े कन पुस्तकालय भी बनवाइन है, जेकर से लइरका मन के पढ़ाई लिखाई कर बेहतर सुविधा मिलत है। भीम सिंह अपन समुदाय कर सदस्य मन के जरूरी कागज बनवाए में, उनकर फार्म भरे में मदद करथें। एकर से जरूरी संसाधन मन तक गांव के मइनसे मन कर पहुंच और बेहतर होइस हे। मइनसे मन कर स्वास्थ्य बेहतर होइस हे। एकर बर ओमन 100 ले बगरा स्वास्थ्य शिविर लगवाइन हे। जब कोरोना कर महासंकट मुड़ी में रहिस, तब भीम सिंह जी मन अपन क्षेत्र के मइनसे मन के टीका लगवाए बर बहुत प्रोत्साहित करिन। देश कर अलग-अलग हिस्सा मन में भीम सिंह भवेश जी जैसे कई लोग हैं, जेमन समाज में ऐसे अनेक नेक काम में जुटिन हैं। एक जिम्मेदार नागरिक के तौर पर हमरे यही कस अपन कर्तव्य मन कर पालन करब, तो ये एक सशक्त राष्ट्र कर निर्माण में बहुत ही मददगार साबित होही। मोर दुलरुआ देशवासी हो, भारत कर सुंदरता, इहाँ कर विविधता और हमर संस्कृति कर अलग-अलग रंग मन में भी समाहित है। मोके ये देख के अच्छा लागिल कि केतरा ही लोग निस्वार्थ भाव से भारतीय संस्कृति कर संरक्षण और एके सजाए संवारे कर प्रयास में जुटिन है। राउर के ऐसे लोग भारत कर हर हिस्सा में मिल जाही। एमे से बड़ा संख्या उनकर भी है, जे भाषा कर क्षेत्र में काम करत हैं। जम्मू कश्मीर में गांदरबल कर मोहम्मद मान शाह जी पाछू 3 दशक से गोजरी भाषा के संरक्षित करे के प्रयास में जुटिन हैं। वो गुज्जर बकरवाल समुदाय से आथें, जो कि एक जनजातीय समुदाय हैं। उनके बचपन में पढ़ाई बर कठिन परिश्रम करना पड़े रहिस। रोज 20 किलोमीटर कर दूरी पैदल तय करत रहिन। ये तरह कर चुनौती मन कर बीच ओमन मास्टर कर डिग्री हासिल करिन और अइसन में ही उनकर अपन भाषा के संरक्षित करे कर संकल्प दृढ़ होइस। साहित्य कर क्षेत्र में मान शाह जी कर काम कर दायरा एतरा बढ़िस कि एके लगभग 50 संस्करण में सहेजल गइस हे। एमे कविता और लोकगीत भी शामिल है। ओमन कई किताब मन ला अनुवाद गोजरी भाषा में करिन हे। संगवारी हो, अरुणाचल प्रदेश में तीरप कर बनवंग लोसू जी एक शिक्षक हैं। ओमन वांचो भाषा कर प्रसार में अपन महत्वपूर्ण योगदान देहिन हे। ये भाषा अरुणाचल प्रदेश, नागालैंड और असम कर कुछ हिस्सा मन में बोलल जायल। ओमन एक भाषा स्कूल बनवाए कर काम करिन हे। वांचो भाषा कर एक लिपि भी तैयार करिन हे। वो आए वाला पीढ़ी मन के भी वांचो भाषा सिखावत हैं, ताकि एके लुप्त होए से बचायल जा सके। संगवारी हो, हमर देश में बहुत कन ऐसे मइनसे भी हैं, जेमन गीत और नृत्य कर माध्यम से अपन संस्कृति और भाषा के संरक्षित करे में जुटिन हैं। कर्नाटक कर वेंकप्पा अंबाजी सुगेतकर, उनकर जीवन भी ए मामले में बहुत प्रेरणादायी है। इहाँ कर बागलकोट कर रहे वाला सुगेतकर जी एक गायक हैं। एमन 1000 ले बगरा गोंधली गाना गाइन हैं। संग ही ए भाषा में कहानी मन कर खूब प्रचार प्रसार करिन हैं। उमन बिना फीस लेहे सैकड़ों विद्यार्थी मन ला प्रशिक्षण भी देहिन हैं। भारत में उत्साह और उमंग से भरल ऐसे मइनसे मन कर कमी नइये, जेमन हमर संस्कृति ला समृद्ध बनात हैं। राउर भी इनकर से प्रेरणा लेई, कुछ अपन करे कर प्रयास करी। राउर के बहुत संतोष कर अनुभव होही। मोर दुलरवा देशवासी हो, 2 दिन पहिले मैं वाराणसी में रहेन और उहाँ मैं एक बहुत ही शानदार फोटो प्रदर्शनी देखेन। काशी और आसपास कर युवा मन कैमरा पर जो क्षण ला कैद करिन, वो अद्भुत है। एमे काफ़ी फोटो मन अइसन है जो मोबाइल के कैमरा से खींचल गइन है। सही में आज जेकर पास मोबाइल है, वो एक कंटेंट क्रिएटर बन गइस हे। मइनसे मन के अपन हुनर और प्रतिभा दिखाए में सोशल मीडिया हर भी बहुत मदद करिस हे। भारत कर हमर युवा साथी कंटेंट क्रिएशन कर क्षेत्र में कमाल करत हैं। चाहे कोई भी सोशल मीडिया प्लेटफॉर्म हो, राउर कर अलग-अलग विषय मन में अलग-अलग कंटेंट साझा करत हमर युवा साथी मिल ही जाही। पर्यटन हो, सामाजिक अभियान हो, लोग मन कर भागीदारी हो या फिर प्रेरक जीवन यात्रा, इनकर से जुड़ल तरह-तरह कर कंटेंट सोशल मीडिया पर मौजूद है। कंटेंट बनाए वाला देश कर युवा मन कर आवाज आज बहुत प्रभावी बन चुकिस हे। उनकर प्रतिभा के सम्मान देहे बर देश में नेशनल क्रिएटर्स अवार्ड शुरू करल गइस हे। एकर तहत अलग-अलग श्रेणी में चेंज मेकर मन के सम्मानित करे कर तैयारी है, जो सामाजिक परिवर्तन कर प्रभावी आवाज बने बर तकनीक कर उपयोग करत है। ये प्रतियोगिता माई जीओवी पर चलत है और मैं कंटेंट क्रिएटर मन के एकर से जुड़े बर आग्रह करहूँ। राउर भी अगर ऐसे दिलचस्प कंटेंट क्रिएटर के जानथी, तो उनके नेशनल क्रिएटर्स अवार्ड बर जरूर मनोनीत करी। मोर दुलरुआ देशवासी हो, मोके ये बात कर खुशी है कि कुछ दिन पहिले ही चुनाव आयोग हर एक और अभियान कर शुरुआत करिस हे, मोर पहिला वोट देश बर। एकर माध्यम से विशेष रूप से पहिला बार मतदान करे वाला मतदाता में से अधिक से अधिक संख्या में मतदान करे कर आग्रह करल गइस हे। भारत के जोश और ऊर्जा से भरल अपन युवा शक्ति पर गर्व है। हमर युवा साथी चुनाव कर प्रक्रिया में जेतरा अधिक भागीदारी करही, एकर नतीजा देश बर ओतरा ही लाभकारी होही। मैं भी पहिल बार मतदान करे वाला मतदाता मन से आग्रह करहूँ कि वो रिकॉर्ड संख्या में मतदान करें। 18 बछर कर होए कर बाद राउर के 18वीं लोकसभा बर सदस्य चुने कर मौका मिलत है। मतलब ये 18वीं लोकसभा भी युवा आकांक्षा कर प्रतीक होही। एकर से राउर वोट कर महत्व और बढ़ गइस हे। आम चुनाव मन कर ये हलचल कर बीच राउर युवा न केवल राजनीतिक गतिविधि मन कर हिस्सा बनी, बल्कि ये दौरान चर्चा और बहस के लेके भी जागरूक बने रही। और याद रखी, मोर पहिला वोट देश बर। मैं देश के प्रभावी लोग मन से भी आग्रह करहूँ, चाहे वो खेल जगत के हों, फिल्म जगत के हों, साहित्य जगत के हों, दूसर आने काहीं काम बुता से जुड़ल हों, चाहे हमर इंस्टाग्राम और यूट्यूब के प्रभावी लोग मन हों, उमन भी ए अभियान में बढ़ चढ़ के हिस्सा लें और पहिल बार वोट देहे वाला मतदाता मन के प्रोत्साहित करी। संगवारी हो, मन की बात कर ये कड़ी में मोर साथ एतरेच। देश में लोकसभा चुनाव कर माहौल है और जैसे कि पाछू धायर होए रहिस, संभावना है कि मार्च कर महीना में आचार संहिता भी लग जाही। ये मन की बात कर बहुत बड़े सफलता है कि पाछू 110वीं कड़ी में हमरे एला सरकार कर परछाई ले भी दूर रखे ही। मन की बात में देश कर सामूहिक शक्ति कर बात होयल। ये एक तरह से जनता कर जनता बर जनता द्वारा तैयार होए वाला कार्यक्रम है, लेकिन फिर भी राजनीतिक मर्यादा कर पालन करते हुए लोकसभा चुनाव कर ये दिन मन में अब आघू 3 महीना मन की बात कर प्रसारण नहीं होही। अब जब राउर से मन की बात कर शुरुआत 111 कर शुभ अंक से हो, तो एकर ले बढ़िया भला और का होही? लेकिन संगवारी हो, राउर के मोर एक काम करते रहना है। मन की बात भले 3 महीना बर रुकत है, लेकिन देश कर उपलब्धि मन थोड़े रुकही। एकर बर राउर मन की बात हैशटैग कर समाज कर उपलब्धि मन के, देश के उपलब्धि मन के सोशल मीडिया पर डालत रही। कुछ समय पहिले एक युवा हर मोके एक बढ़िया सुझाव देहे रहिस। सुझाव ए रहिस कि मन की बात के अब तक कर कड़ी मन से छोटे-छोटे वीडियो यूट्यूब शॉर्ट्स कर रूप में साझा करना चाही। एकर बर मैं मन की बात कर श्रोता मन से आग्रह करहूँ कि ऐसे शॉर्ट्स मन के खूब साझा करी। संगवारी हो, जब आघू धायर राउर मन से गोएठ होही, तो फिर नवा ऊर्जा, नवा जानकारी मन कर संग राउर मन से मिलहूँ। राउर अपन ध्यान रखी। धन्यवाद। जोहार।